मार सारे भारतेर 14 कोटी गोरमाईन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात मन की सुभाष चव्हाण। अब जो दकाड़ो तमेन का हमारा आपणो समाजरो बेटा छ जितेंद्र विठ्ठल पवार। ई जो छ, जो तिमापुरी चौके बाजू कामार युनिटी हॉस्पिटल छ, एडमिनिस्ट्रेटिव कामार सीनियर कामार ऊ छ। सारी कामार मेंटेन करजो ऊ छ। आपणो समाजरो बेटा आज विकास राठोड हॉस्पिटलेम छ। ऊ बदले ऊ धैर्य दिनो की प्रयत्न हम करेचा, भगवानेर आशीर्वाद देणो लागो छ के ओन कामार आज आपण समाजेर कतो संत महाराज लोक याडी माताओ का सन्मान कीदी। ओरले खुशी छ, सेन जय सेवालाल, जय सेवालाल। अत मुख्य वागी हम दकाड़ेचा तमे मुरारी बापू, सुरेश महाराज, जो कामार प्रेमसिंग चव्हाण, हनु कामार जो अतेर माता याडियो दकाड़ो छू म, का कतो कामार ये से कामार विकास राठोडेन आशीर्वाद देना येते, का कतो जो मनक्या आचो काम करच, उन आचो नाम रच। अब प्रेमसिंग चव्हाण छ चाणक्य, ई प्रेमसिंग चव्हाण कामार हरेक संत महाराज लोक एकता करतो रच, संघटना बणातो रच। आज हम एक कामे आणो तो ई प्रेमसिंग चव्हाण कारण छ, का कतो हरेकेरो आचो आचो वेणु करकेन कोई मनक्या बेस सकतो काई प्रेमसिंग चव्हाण छ। काई ओर हाथेती काई दान धर्म न कीदो कामार ओनरो आचो वेणु करके सोच सको एक मनक्या आचो कतो कामार एक आचो संस्कार, आचो नीति, आचो रीति सिकाड़ो ई प्रेमसिंग चव्हाण छ। ओन हम समाज कोटि कोटि नमन कराचा। मनक्या कामार दान न कीदो ओर कामार मनुष्य आचो रेणो, ओर कामार जो बुद्धि आचो रेणो, अक्कल आचो रेणो, ऊज हम प्रार्थना मांगाचा। वक्तेरो मनक्या हेल्प करेवाळो मनक्या रेणो, ऊज हम प्रार्थना मांगाचा। असो प्रेमसिंग चव्हाण छ। एक जमानेम कामार सुभाष राठोड गायक कामार करोना मा आयो तो, ओ जागा कोनी येती, खायेन बाटी कोनी येती, जागा मार हेल्प कीदो जको ईज प्रेमसिंग चव्हाण छ। ओ बदले कामार हम काई काचा की वक्तेन कोण हेल्प करच, ओन भगवान कच। आज कामार जो ई वक्त आयचा पण विकास राठोडेन घण प्रॉब्लेम येती। जो विकास राठोड कामार घण प्रॉब्लेम कतो घण प्रॉब्लेम छ। आज विकास थोडा हात, थोडा टांग खेचरो छ। वत कामार मुरारी बापू आमेलो छ। हनुज कामार वत आपण समाज याडियो आमेली छ। आपण समाजरो जो डॉक्टर छ, main doctor administrative जो जितेंद्र विठ्ठल पवार वत बाजू हुओ छ। ऊ केरो छ की कामार जो मार प्रयत्न म करो छु, भगवानेर आशीर्वाद चावच, मन जो ज्ञान दिनो छ, मन काई प्रयत्न करो छु, ओर जो तकदीर छ, जी सकच केवलो छ। देख, अब कामार तमेन दकाड़ो जको म कामार प्रेमसिंग चव्हाण, मुरारी बापू, सुरेश महाराज, हनु कामार जितेंद्र डॉक्टर छ, आपणो सब गुरु बेटा, घणो मोटो ई दकाड़ो जको तो मुरारी बापू लार जारो जको, सारी कामार मेंटेन कर जको ऊज छ, एडमिनिस्ट्रेटिव कतो कामार सारी मेंटेन कर जको ऊज छ। मन घण खुशी कतो कामार ओ बेटा म कोटि कोटि नमन करू छु। का कतो जो मनक्या कामार आज या सोच जा फिर भी कामार नाम अमर रच। आपण समाजेर लोक कुण कुण दान दिनो जो फटाफट कू छु म। पहला कामार सुरेश जाधव दान दिनो 5000 रुपया, सेकंड नरेंद्र राठोड भिया दान दिनो 5000 रुपया। आमेले माता कामार आपण जो छ, याडी, शांता याडी 10,000 रुपया दिनी। हनुज कामार बीबी नायक 10,000 रुपया दिनो। हनुज कामार आज जो सुनील कुमार चव्हाण भिया 10,000 रुपया दिनो। हनुज कामार से हरेक माताओ याडी संत महाराज 5,000 रुपया दिने। जो आपण जो ग्रामीण क्षेत्र मत्तीमूळ कामार 1.5 लाख रुपया दिनो, जे बदले हम काई काचा की आपण समाजे जो MLA छ, MP छ, जो मेंबर लोक छ, वो काई ध्यान दिए करके हम सोचाचा की हम काई काचा भगवान उन्होंने आचो समाजे कोण काम करो ध्यान मध्ये बुद्धि देणो, आचो कामार ज्ञान देणो, का कतो जो कामार कोण दान धर्म करच, उन्होंने भगवान आचो करच। आज आपण समाजेर MLA विये, MP विये, MLC विये, जो वक्त आवना हेल्प करतो भगवान कच, न वक्त आये तो हेल्प करे तो काई फायदो वेनी। अब हम तब काढायचा की जो जितेंद्र विठ्ठल पवार कामार जो ऑफिस स्पेशल छ दकाड़ो जको म, वो खुशी हुई। मुख्य वाय कामार आपण ऑल इंडिया बंजारा सेवा संघ राष्ट्रीय डॉक्टर शंकर पवार भिया विये। हरेक मनक्यान दान धर्म करतो रच। हरेक मनक्यान गामार जो आज शिलपाटा गामार करोड़ों रुपया खर्च कर गुड़ी बणारोच ई शंकर पवार भिया। वो एक महान सेवारो स्वरूपी छ, सेवारो अवतारी छ। सेकंड आपण जो नरेंद्र राठोड भिया छ, ते तिरुपती लक्ष्मी देवा भक्त छ। मन 100 लाख रुपया दिनो छ शहीद देवा वास्ते, शहीद लेवा वास्ते। ओ बदले कामा कोटि कोटि नमन करू छु। जय सेवालाल, जय सेवालाल। तिमापुर जो कि बाजूमा एक छ, आता आपणो समाज में बेटा छ, हॉस्पिटल में एक मुख्य एकदम ओरो अथॉरिटी छ, आपण समाज काय संदेश छ, आपणी याडियो, आपण महान महाराज मुरारी बापू आहे, महाराज आहे, आपण बापू आहे, सुरेश महाराज बापू महाराज आहे, कुमार भी, आता आपणो एक चाणक्य छ, प्रेम सिंह चव्हाण, सारी संत महाराज एक। अब आपण पहिला काय बार, नमस्कार। या काय बार समाज काय संदेश आपण? आपण थोडा विकास राठोड करन त्यांचं, त्यांचं road traffic accident होई गई। ॲक्सिडेंट होई जना वो हेल्मेट घालो तो का? अगर हेल्मेट घालो तो मातेन मार लागतो, लागती की का? और मातेन मार लागे बाद त्यांच्या डुकेर माई लोई निकळणे, लोई निकळते पण हमारे कन आए जना हल्ला के साथ लेन आए तो इमिडिएट काही काही जान बचावे life saving support cycle करन उसे टीव्हीचा व्हेंटिलेटर पर घाले था। तो अब व्हेंटिलेटर पर घाले बाद CT scan कराए बाद भेजेर माई मोटो लोई ब्लीडिंग येती करन के मालूम पड़ना, इमिडिएट सर्जरी लिदे था। तो माई भेजेर माई की लोई काढे था। लोई माई हाफ गटी थी, हाफ गटी जर लोई काढ काढी बाहर पड़े था, पण तो भी ब्रेन काही कट वे मेली। ब्रेन एक वेळा कट वे मेली तो 18 जाडे रिकवर वच करन के जायनी, पण ॲटलीस्ट थोडा आपण हाकीम डॉक्टर रजस वच करन के एक प्रयत्न कर रहे था। तो जो आपण कर रहे था treatment United hospital में, वो फला दस करन के एक प्रयत्न थी, ये डॉक्टर टीम हमसे बाहर कोशिश कर रहे थे। इसलिए व्हेंटिलेटर पर सर, हाँ, डॉक्टर जितेंद्र पवार के यूनाइटेड हॉस्पिटल। हम खेड में सर, पण प्रॉपर खेड में रेरो कर। अब आपण बापू जो मुरारी बापू छ, एक महान समाज व्यक्ती छ, समाजेन काय संदेश छ, का कतो आपण बेटा समाजेरो, और काई लोक काई दान धर्म करिये, काई करिये, बापू बात है। आज कुलकोटि मानव धर्मेन मार नतकोटि प्रणाम। विशेष मार गोरमाटी समाजेन मार जय सेवालाल। आज मुरारी महाराज नवशक्ती पुण्य चौडापूर गुरु राम। आज ईश्वर मारे संदेश काय देच। आज विकास हमारो बोलनो बेटा। आज ओर मायर एक जळमोट एक दुःख। और बाप छेनी, माँ छेनी। माँ व्यक्ती कॅन्सर रोगे घणो बड़ा ताणे छिरो 3 एकर खेत वेची। आज या बापू का बापू दुःख करो छ, का तो का बार वाते आरी बोलती, का तो कष्ट का बार ये बोलती, ये भी बापू का बार, बापू काय करतो का बार, देखो समाजे नायक, कारभारी, डाये, साणे, नसाबी, हसाबी, सात एमएलए, एमपी, से छो, पण का बार, एक एक लोक का बार 500 घालो, 1000 घालो, 2000 घालो, पण काय वस हेल्प, वो करो तो का बार आपण थोडा बचत कर पाता मांगू। और अकाउंट नंबर का बार तो मैं आव, बदले बापू का बार रोणी आरी तो, वापी आरी बोलती, तो बदले का बार दुःख बापू, तो बदले धन्यवाद सर, जय सेवा। फिर भी, हाँ। अतरा मायन पछाडन 3 एकर खेत वेचन, हाँ। आज सालार माई छू। हाँ, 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 हाँ। कारण आज समाजे विनंती छ। जेरे प्रति जो तमार बच्चा काकतो से गुरुर कृपा छ, डॉक्टर लोक उंदुर घणो उंदुर कोशिश छ। आज बचिये समाजेर सेवा लागे को तो पण एक आशा पर एकदम से महात्मा लोक आयचा। डॉक्टर ती भी बात कर ले छ। से डॉक्टर लोक भी घणो सो प्रयत्न कर रे छ। काकतो ये हमें माई लार हम देख मेले छा। ब्रेन अफेक्ट वच कोण, 6 महीना, 8 महीना, वर्षेर बाद भी इम्प्रूव वच, वे मेले छ भी हमारे। देख मेले छा, आणि वे मेले छ, कोई कोई हात छोड़न भी जा मेले छ। पण ई हात छोडन जाणू न कच कोनी भगवानेन हो भगवान एक करन प्रयत्न करन आज से महात्मा लोक से महापुरुष से आज ताणी आशीर्वाद दे सर्व महाचा। आज काई भगवान कृपा सेवा भाया ओन अंतरात्माने वाचतानी वो नवीन जन्म पुनर्जन्म प्राप्ती करणू। Thank you, thank you बापू। आज काय मार बापू काय मार आपण सुनी लो, एक चव्हाण छ, वो फॉरेस्टेर काम करत छ, वो काय मार रामपुरे मा 10,000 रुपया काय मार अकाउंट घालो छ। म्हणून काय मार आपण समाजे जो घणे आचारचे लोक छ, दया करन काय मार देखो आपण आये ते भुंगळे, जावाचा भुंगळे, जो आपण मध्यम राचा, वो काई किदे आचे, काई भला किदे, जो कोण इतिहास रे जावाचा, वो बदले तम दया करन मार ध्यान रखो, प्रार्थना मांगू छु। पर क्या तुम सुभाष चव्हाण से जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। आज विकास राठोड कम से कम 10-12 दाड़ा वेगो। आज दवाखाने मा ऍडमिट छु। आज सारी बंजारा समाज से हमार महाराज परम पूज्य श्री मुरारी महाराज, सुनील महाराज, सुरेश महाराज, आपण याडीओन, सरस्वती याडी। सरस्वती याडीओन, लक्ष्मी। लक्ष्मी याडीओन, बापू सोमलिंग महाराज बापूओन बी, आज कमल महाराजओन, बापू महाराजओन सेवन जो पण आज डॉक्टर आपणो घणो कळकळी उंदाळवी मा बेसन उंदुती से विचार लिदो आपण विकास राठोडे। वो घणे आचे तराती विकास राठोडे जो ट्रीटमेंट देरेच, घणे आचे तराती देरेच। आदर बी आज ओर जो आपण डॉक्टर साहेबन विचार के माते माई घण मोट चोट लाग मेलीच। वो ठीक होणो बा करन कतो सिने टाइम लागत छ। पण हमार एक प्रयत्न काई छ करन कतो काई भी करन के ना आचो करेच। जेर बदल आज आपण महाराज लोक आज विकास समाजेर माई एक काम करतो तो, आचो सेवा देतो तो, हर एक मटेन जामेलो छ, बापू उंदूर भी भक्तीती काम करमेलो छ। जेर बदल आज मुरारी महाराज बापू काई कतरा दुःख हुई हूँ, तो जो ये समाजेर माई आचो काम करच, ओर बदल सारी समाज चिंतन का करन बा करन कतो एक आचो मनक्यान, आचो वेणो करिकेन घणो कळकळीती उंदन माई दुःख वेरी ती। बापू, तमार सेर आशीर्वाद येती। डॉक्टर रामराव महाराज, सेवालाल महाराज, पर्यामान कतरा आपण महाराज छ से महाराज उंदर आशीर्वाद येती। आज विकासेन आचो वेणो करिकेन आशीर्वाद करेच। आज विकास आचो वेणो करन कतो वो घण गरीब स्थिती। आज लगातार सुभाष राठोड, सुभाष चव्हाण, प्रकाश राठोड, दोई वेन भळन आज वो घरदार छोड देन भी आज ये दवाखाने मा साथे। कसे बदल करन कतो आपण समाजेर माई आचो काम कर्या हो। हमार साथीदार वो एक आचो वेणो करन कतो तनु मन धनेती कोई 100 रुपया ती पकडन लाख रुपया लगे दिने करन कतो भी कम छ करन कतो प्रयत्न करेच, बापू आशीर्वाद येती। आज वो आचो वेणो बा करन कतो उन्हों घणो पिसा घण करतेच। जेर बदल कोई 1000 हो, 2000 हो, 10,000 हो, लाख हो, कतराई करन कतो दिने करन कतो आचो वच। करन आज सुभाष चव्हाण, प्रकाश राठोड सतत वागी प्रयत्न करेच। ये देख समाजेर माई आपणे अंधारे माई छ जो कोण वजाळे मलावाळ असेच आणि महाराज उंदूर आशीर्वाद येती वो आचो वेणो करन हम हुए। आज घणो दुखेम छ जेर बदल उंदूर अकाउंट नंबर उंदूर से आपण सुभाष चव्हाण ओन कच तम से सांभळन ओर अकाउंट तम से घालन ओर जिता ही आचो वेर किदे करन कतो तमने घणो आचो पुण्य लागच करन के म केचो हुयो। जय सेवालाल, जय सेवालाल। महाराज लोक आहेत। एक मिनिट। Hospital. Hospital छ जेन, से याडी बापून, से राम राम। का कतो आज कष्ट आमेलो छ, एक टेम छ, खराब टेम छ, आज कष्ट साथ देरे जेन से बापू याडीन। का कतो गरीब परिस्थिती ही करते, पीछे में थोड़ा याडीन आराम तो कोनी। कॅन्सर when वो परिस्थिती थोड़ा बहुत खर्चे वर्चे पकड़ ज्यादा, थोड़ा बहुत आस्ती वेचली रे छ। अबे खाली छ, तमोन हात पकड़ रे छो, भगवान ई तरह तमार आशीर्वाद रे द, आज दाड़े पर तमोन भी भगवान एक मंचे पर तमोन भी आचो करे के। डॉक्टर भी आज आचो हेल्प करणो के तमोन करे छ। आज जो भी राज्य डॉक्टर साहब भी, उमेश यादव भी आज काई छे तो भी 5 लाख रुपया एक कोटेशन करन आज एमपी वडीती आज पीएमएन करन आज अवॉर्ड करायला लागलो 5 लाख रुपया। मधु मोट साहेब बी छ, प्रेम सिंग भैया बी छ, जितेंद्र सर बी छ, आपण याडी छ, ती आपण अविनाश जाला बी आहे तो। सगळे जो बी छ आपण आज दिलीप भाईना विकासेन बक्कळ हेल्प करे छ, जो बी छ गोर गरीब, ये ई तक हेल्प करणो के। बोल, बोल, बोल। बोल, बोल। काय मार, अब काय मार आपलो जो विकासेरो भाई छ, वो काय करते का? बाबू, अच्छी बात है। आपण विकास भाई, मोटो भाई, दिलीप कुमार के मार नाम, आपण विकासेन ई दुर्घटनाने एक्सीडेंट हुई, ओरे वास आपण जो माता हो, से बापू हो, से काई हॉस्पिटल आमेले छ, दुखेर वास कि आपण विकास नाक्या भाई सेती घणो आचो रेताणी, घणो आचो रेताणी सेर आपण બધો समाज सेवा करमेलो छ। आणि घणो दुखेम छ कि आपण विकास मनवी वेगी छ, जेर वास सेन हम कळकळीती मनवी कराचा, जे मोठ हॉस्पिटल छ, वो हॉस्पिटलेमा कपडा वगैरे हमारा घरेती एक्सपेन्सेस काय वेरे भरेचा, फिर भी वो ती डबल पट वेरी छ। रिक्वेस्ट कराचा कि हमेन मजबूरीमा छ, से सब मजबूत करणो, मजबूरीमा तमसे आशीर्वाद देणो, अन हमेन हेल्प करणो के ताई तमेन रिक्वेस्ट कराचा। और जो आपण याडी हो बापू आए, हमार वडीती तुम्हारो धन्यवाद कुमाचा कि हमेन कष्ट समयमा आपण हमेन सहाय करे छो, आशीर्वाद देरे छो, सेन हम चिरऋणी छा। तो आपणो ई भाई काय करो तो काय मारे, जो आज समस्त महाराज लोक आहेत, जो नारे जमाने के कष्ट आहोत, काय मारे महाराज लोक आहेत, सेवा महाराज लोक हातासाठी तो खरंच त्यांनी जो काम आपण मोबाईल बापू आहेत, आपण सुरेश महाराज आहेत, म्हणून काम से याडी व्हायचं, फिर भी काम काय करतं की दया करना बा, कोई भी जो तम 500 रुपया दी, 1000 रुपया दी, 10,000 रुपया दी, वो जतो मात्र थोडा काम भाग और सत्तर काम, पण संख्या में बाप थोडा याडी छेनी, बाप छेनी, म्हणजे तमज याडी बाप समजन काम हेल्प करू का काम होतो। मग प्रकार सुभाष चव्हाण, जय सेवालाल, जय सेवालाल।